मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। विपक्ष के मांग पर सीएम नीतीश कुमार देलन दो टूक जवाब। दारू पी के मरे वाला के कोई मुआवजा न भेटायत। मतदाता पहचान पत्र आधार से लिंक न रहला पर भी वोटर लिस्ट से नाम न हटावल जाए। शराब मामला में चौथा दिन भी दोनों सदन में विपक्ष कैलक हंगामा, टेबुल कुर्सी तक पटकलक। वित्त मंत्री सीतारमन्ना कहलन कि भारत के बजट अगला 25 बच्छर लेल होय। बिहार में प्रधान शिक्षक परीक्षा आखिरकार हाई कोर्ट के आदेश पर स्थगित कर देवल गेल। नगर निकाय के पहिलका चरण में 50 गो वार्ड पार्षद निर्विरोध निर्वाचित हो गलन। बिहार समेत 22 राज्य में लंपी रोग पैर पसार रहल है। सीवान में 4.8 लाख नकदी नोट के साथे एगो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। बिहार में बाइक, स्कूटर, तीन पहिया वाहन, कार, एम्बुलेंस तक से ढुआयल बालू। सरकार के लगल है 355 करोड़ के चूना, ऐसा अनुमान है। सारण के बाद जहर वाला दारू पिए से सिवान में 5 आदमी के तब बेगूसराय में 2 आदमी के है मौत के खबर। यूक्रेन पर मिसाइल के बारिश कर देलक रूस, 4 शहर में हो गए ब्लैक आउट। मलेशिया में पर्यटन शिविर स्थल पर भूस्खलन में 18 आदमी के है मौत के खबर। फ्रांस के लियोन शहर में आग लगे से 10 आदमी के मौत हो गया। महाबोधि मंदिर में बढ़ावल गेल शक्ति, एकरा चलते लगे लगल लम्हर लम्हर लाइन। बोध गया में दलाई लामा के टीचिंग सुने लेल दुनिया के 39 देश के अनुयायी करवैलन है ऑनलाइन ई रजिस्ट्रेशन। बोध गया, शेरघाटी, टेकारी, वजीरगंज, इमामगंज और खिजरसराय में नगर निकाय चुनाव कल करावल जाए, जेकर तैयारी पूरा कर लेवल गेल है। मानपुर के एगो कपड़ा गोदाम में आग लग गेलक, जेकरा में 30 लाख से बेसी के संपत्ति जर के हो गेल खाक। और अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप में तीसरका स्थान लेल कल क्रोएशिया और मोरक्को के बीच हुए भिड़ंत। बांग्लादेश के साथे पहिलका टेस्ट के दूसर का पारी में भारत के तरफ से शुभम गिल और पुजारा ठोकलन शतक। बांग्लादेश के देलन है 513 रन के लक्ष्य। क्लीन स्वीप करेला उतरत इंग्लैंड के टीम पाकिस्तान के खिलाफ। नेशंस कप के फाइनल में जगह बनौलक भारतीय महिला हॉकी टीम। उ सेमीफाइनल में आयरलैंड के हरौलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के सूचना मुताबिक बिहार में सबला ठंडा गया रहल। गया के तापमान गिर के 6.2 डिग्री तक पहुंच गया। चले चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।